ये सिर्फ मैच नहीं, ये पलट सकता है प्लेऑफ्स की तस्वीर। 5 बार की चैंपियन मुंबई इंडियंस लगातार 6 मैच जीत के आगे बढ़ रही है। क्या जीटी की टीम इस विजय रथ को रोक पाएगी? मुंबई इंडियंस की टीम जब अहमदाबाद पहुंची थी गुजरात टाइटंस के घर में, तो गुजरात टाइटंस ने हराया था। तो क्या मुंबई इंडियंस की टीम अपने घर में बुला के बदला ले पाएगी? इन सभी विषयों पे बात होगी। इस वीडियो को अंत तक देखें भोजपुरी में। की है रनदारी तो सबके भाएला, जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। टाटा आईपीएल के मैच नंबर 56 मुंबई इंडियंस बनाम गुजरात टाइटंस। मुंबई इंडियंस अपना घरे में खेल रहल बा, 5 बार के चैंपियन, लगातार 6 मैच जीत के आ रहल बा। फिर गुजरात टाइटंस की टीम, इ लोग के प्रदर्शन इस सीजन बड़ा बेजोड़ रहल बा। इ लोग के टॉप 3 एकदम मैच के माहौल बना देता। बाकी बल्लेबाज के मौका नहीं के मिलत, लेकिन इन तीनों में से कोनो एगो खिलाड़ी कम से कम 15 ओवर तक बल्लेबाजी कर रहल बा। तो वह मुंबई इंडियंस के टॉप ऑर्डर से लेके मिडिल ऑर्डर तक सबके उफारे में बा। रोहित शर्मा के फॉर्म वापस आ गेल। साथ में बात की जाओ तो रिकल्टन, विल जैक साथ देते रहे। सूर्य कुमार यादव, तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, मने बल्लेबाजी में इतना गहराई बा कि ये टीम मैदान में जब उतरा था तो खाली गेना के पांख लगावे के सोचा था। अगर हेड टू हेड बात करें दोनों टीम के तो 6 मैच भइल बा, जोन में खाली 2 जीत मिलल बा एमआई के, 4 जीत मिलल बा जीटी के। अब पिछला 3 मैच के भी यह कहानी रहल बा कि तीनों मैच जीटी जीतल बा। तो फिर मुंबई इंडियंस जब अपना घरे में खेली तो फिर कोशिश यह रही कि जीटी के हरावल जाओ। सपना के शहर मुंबई में ही मुकाबला बा। मुंबई इंडियंस के घरे के मैदान है वानखेड़े। रोहित शर्मा के एगो बढ़िया नहताबाई मैदान से सूर्य कुमार यादव के क्रिकेट एजे शुरू भइल। मुंबई के खिलाड़ी लोग खाती ई मैदान एकदम घर है, तो ईजा कोशिश करी कि जीटी के बुला के ईजा पीटल जाओ। हमनी के देखलऊ बानी जा कि वानखेड़े में रन बनेला। सांझी खानी मुकाबला बा, तो सब की कोशिश हुई कि ईजा कम से कम दर्शक लोग उम्मीद करके यहाँ जाके 200 रन आराम से बने। रोहित शर्मा तगड़ा फार्म में बाणे, जोन हमनी के देखनी जा छोट गेना के तब बड़का दूर मारते बाणे, और फिर स्लोअर गेना के भी ये समय फिर से चिन्ह शुरू कर ले लें। सब गेंदबाज लोग के खबर लेते रहे। रिकल्टन आवत रहे साथ में, बहुत बढ़िया बल्लेबाजी कर रहल बाणे। एक चीज बढ़िया बाकी पावर प्ले में टीम स्कोर बढ़िया बना देता कि अगर कोनो एगो बल्लेबाज आउटो हो जाओ तो दूसरका पर एकर दबाव ना पड़ो। तो वह जीटी देने से अगर तू बात करे तो फिर साई सुदर्शन आगिल के दोनों जना के बल्ला चल रहल बा। जब कोनो गलती होता फिर बटल राके वो गलती के सुधार देते रहे, जीटी आगे बढ़ जाता। गेंदबाजी में बात की जाओ तब पर्पल कैप के रेस में प्रसिद्ध कृष्णा गेंदबाजी लौक रहल बा। 14 मैच में 19 विकेट बा। लड़का बहुत बढ़िया गेंदबाजी कर रहल बा। साथ में सिराज से एक बार फिर से उम्मीद हुई कि मुंबई के विकेट इनकरा कैसे रास आई। मुंबई इंडियंस देने से बात करत फिर जसप्रीत बुमराह भाई ये कबो चल सकेले। जैसे जैसे टाटा आईपीएल के कहानी आगे बढ़ रहल बा, जसप्रीत बुमराह के फार्म में आवल ई बता रहल बा कि बाकी दोसर का टीम खाती सामने वाला टीम के एगो बहुत बड़का चुनौती बा। साथ में ट्रेंट बोल्ट के स्विंग आधारदार गेंदबाजी जीटी के बल्लेबाज लोग के परेशान कर सकेला। शुभमन गिल बनाम हार्दिक पांड्या। हार्दिक पांड्या जी की पहले जीटी के कप्तान रहन, उ शुभमन गिल के 4 बार आउट के लिए बने। तो वह जॉस बटलर के जसप्रीत बुमराह से बाचे के बड़ी कहें कि बटलर के बुमराह 2 बार आउट के लिए बने। रोहित शर्मा के अगर केहू रोक सकेला तो फिर स्पिन अटैक में राशिद खान, कहें कि राशिद खान रोहित शर्मा के 4 बार आउट के लिए बने। तो वह शुभमन गिल बनाम दीपक चहर, भी आंकड़ा बता रहल बा कि दीपक चहर शुभमन गिल के 4 बार आउट के लिए बने। इस मैच में भी रिकॉर्ड की घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रउआ सब जाई चैनल के शेयर करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन के दबाई। अहम भोजपुरी में क्रिकेट के अपडेट रउआ सब तक पहुंचावत रहब। मुंबई इंडियंस के सुपरहिट शर्मा रोहित शर्मा अगर 79 रन और बना लिए तो इनकर 7000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। अब जीत के प्रेडिक्शन के बारे में रउआ सब बात करब जाता। हमारा लगा था कि मुंबई इंडियंस के टीम गुजरात टाइटंस के अपना घरे में बुला के हरा दी। कहें कि मुंबई इंडियंस के टीम के टॉप ऑर्डर बहुत बढ़िया बा। मिडिल ऑर्डर के भी टेस्ट हमनी के देख लें जा। जीटी के मिडिल ऑर्डर के उतना टेस्ट नहीं है भइल, तो ई एगो बड़का कारण हो सकेला। अब रउआ सब बताई जा कि केकर पलड़ा भारी बा। का गिल के वार एक बार फिर से मुंबई के मैदान में लौकी? का रोहित शर्मा के बल्ला जब चली तो फिर दर्शक लोग झूम उठियन जा? कमेंट करके जरूर बताई।